हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर पहला म्यूजिक व्लॉग में आप सब झन के स्वागत हे। त संगवारी हो, मोला तो जानत हो, मैं हरों मोहित निषाद। मैं एक सिंगर हरों, गाना गाथों। इंस्टाग्राम, यूट्यूब में मोर रोज वीडियो डलथे, आप सब झन सुने होहू। ओकर नाम से मैं ह ये म्यूजिक व्लॉग ला चालू करे हों। कोशिश करहूँ कि आप मन ला एमा मोर गाना सुने के मौका मिले। त संगवारी, मोला मया दुलार देवत रहू, एमा भी थोड़ा सपोर्ट करहू। त संगवारी हो, अगर आप मन ला मोर आवाज में मोर वीडियो ला देखना हे, त इंस्टाग्राम में जाके देख सकथो। मोर आईडी नेम हे मोहित वॉइस CG 90। अउ कैसे हे, एक बार बताहू जरूर, अउ फॉलो भी कर दू संगवारी हो। त संगवारी हो, और यूट्यूब में जाके भी देख सकथो, ओमा मोर गाना भी हे। का हे, अभी अभी बना हों संगवारी हो, त थोड़ा मेहनत तो करे लगथे, और मेहनत नहीं करबे त कैसे पाबे संगवारी हो? लगे रहबे तो ही कुछ मिलथे, न तो बिना लगे कुछ नहीं मिले, आप सब झन जानथो। त संगवारी हो, मोर नवा गाना आवत हे मोर यूट्यूब चैनल में, मोर मया के संसार म, ये टाइटल नेम हरे। एला सुनहू अउ बताहू कैसे हे मोर आवाज म। मैं ह बस यही चाहत हों संगवारी हो कि मोर आवाज, मोर सुर ताल लोग मन तक पहुँचे, अउ यही मोर सपना हे कि मैं ये चीज में आगे बढ़ों, काबर कि कोई ला देखाबे नहीं तब तक कोई जाने भी नहीं संगवारी हो, है ना? तो जो भी कुछ हे आप सबके में भी टैलेंट, तो सब ऐसे ही दिखाओ, ताकि आप मन ला भी लोग मन मया दुलार करही अउ आगे ले जाही, ताकि संगवारी हो मोर छुपे टैलेंट ला लोग मन ला दिखा सकों अउ मोर प्रयास मेहनत से कुछ फल पा सकों, ताकि मैं एक अच्छा सिंगर बन सकों। यही मोर प्रयास हे, यही मोर कोशिश हे कि मैं हा एक अच्छा गायक बनों संगवारी हो। एक बार जरूर सुनहू मोर गाना ला, मोर मया के संसार मा, मोर यूट्यूब चैनल में आही, MN official CG में। त ओला बढ़िया से मया दुलार दू संगवारी हो। अउ चलो मिलथन आगे के नेक्स्ट सॉन्ग मा, जेला आप मन मोर म्यूजिक व्लॉग में देखहू। अउ अभी चलथन आगे के व्लॉग देखे बर, ताकि आप मन ला पता भी चले कि आगे के म्यूजिक कैसे बनही। त मिलथन संगवारी हो आगे के व्लॉग में। चलो, राधे राधे। त गाइज, हमन निकल गे हन अपन काम करे बर। ये तीन नमूने ला देखत हव, आगे के हरे नुमेन अउ बीच के हरे सूर्य अउ मैं लास्ट के हरों। त संगवारी हो, व्लॉग में बने रहो, आगे बहुत मजा आही। त संगवारी हो, हमन आ गे हन जामगांव। मैं थोड़ा बाल ला सेट कर लेथों, कैसे दिखत हों। ये दे बैंक हे, हमन आगे आगे, अइसे काबर लगत हे? वैसे कमलेश भैया बोले कि पीछे में हवय, हम तो बहुत आगे आगे। जाना हमन ला ए साइड हे, अउ ए साइड जावत रहेन हमन। चल, गाड़ी मोड़ दी, सब संगवारी, मैं बैठूं गाड़ी में। त हमन आ गेन गाइस, शायद यही हरे मेडिकल दुकान दिखत हे तो। त चलो आओ संगवारी हो, आप मन ला स्टूडियो के दर्शन करवाथंव। त संगवारी हो, मैं ह चल देव अंदर। ये हरे म्यूजिक स्टूडियो, आप मन देखे नहीं हो, देख लहू एदे। ये हरे सेटअप, अउ यहाँ होथे वॉइस रिकॉर्डिंग म्यूजिक बने के बाद। अउ ये हरे पूरा सामान। ये टूरा मोर पीछे पीछे आथे, लगथे यहू पहली बार देखे। अउ संगवारी हो, एदे मैं ह बैठे हवं। त गाइस, हमन फाइनल पहुँच गे हवन स्टूडियो, जामगांव के स्टूडियो हरे। त एकदम खाली खाली लगत हे, देखत हो भैया मन तो दिखबे नहीं करत हे, पहली बार आहन। अउ कुछ हमन बहुत जल्दी आ गेन वैसे, जरूरत से ज्यादा ही जल्दी आ गेन। हाँ। तो कुछ बोल। मैं कुछ नहीं बोलूँगा। मोर दूध भात हे कहाथे। मोर दूध भात हे ना, मैं कुछ बोलने वाला नहीं हूँ। संसार मा बस एक तही तो हवस वो, सुर मा सुर मिलाबो ना, चल ना गुनगुनाबो ना, तोर संग जिए के सपना, गीत मैं गाहूँ गोरी, तोर नाव के सुर सजा के। त संगवारी हो, ए मेर मैं ह मुखड़ा गावत हों, जेला आर्गन मास्टर भैया, कमलेश भैया हमर, वो सुनथे, ओकर बाद ही म्यूजिक बनाथे, प्ले करथे। त हमर कमलेश भैया तो बनाए बर लग गे म्यूजिक ला, आप मन देखत रहो संगवारी हो। अब ये मोर दोस्त पता नहीं कहाँ खोए हे, समझे नहीं आते ला तो। अब एक झन ह तो यहू समझ नहीं आत। खो जाथे बात मा, धीरे धीरे बोलत हस मुस्कान छुपा के, मोर दिल के हर धड़कन तो। मैं ह पहुँच गया हूँ, आगे के लाइन लगात हूँ संगवारी हो, जेला मास्टर भैया हमर ध्यान से सुनत हे। लगथे दोनों झन नमूना मन ह मोर गाना सुन सुन के खो गे हे। चल ठीक है, कम से कम बोर तो नहीं लागत है मन ला। हाँ, बने समझ आत नहीं गाना ह। हमर कमलेश भैया ऑपरेट करत करत बलराम भैया ला भी बतावत हे, ढोलक तबला मास्टर ला। या एमन फिर से आगे, लगथे मन पूरा गाना में खो गे हे। कैसे? अउ एती हमर बलराम भैया पेड असन ला काय सेट करत हे, का नाम हे त नहीं जानो। हेलो संगवारी हो, त आप मन ला मोर ब्लॉग वीडियो कैसे लगिस हे, एक बार कमेंट करके जरूर बताहू। अउ अलो जो ला बनाए हो संगवारी हो ब्लॉग वीडियो ला, का हे अउ शुरुआत हे ना एक म्यूजिक वीडियो बनाए के, तेकर नाम से। त संगवारी हो, मोर नवा गाना आवत हे, ओला मया दुलार जरूर दुहू अउ जरूर सुनहू ओला एक बार। त अइसने हे हमर स्टूडियो, म्यूजिक स्टूडियो संगवारी हो, शायद आप मन देखे नहीं रहे हो, त देख भी डाले हो। त वीडियो कैसे लगिस आप मन ला, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, अउ आगे जरूर सुनहू मोर गाना ला संगवारी हो, आने वाला है कुछ दिन बाद। मिलथन गाइस आगे के ब्लॉग में अउ नेक्स्ट सॉन्ग में, ताकि आप मन ला मोर ब्लॉग के जरिए नया गाना सुने के मौका मिले। अउ ऐसे ही आप मन ब्लॉग के जरिए म्यूजिक कैसे बनथे, वो सब चीज़ ला भी देखू, अउ आगे के ब्लॉग में नया नया स्टूडियो भी देखू, अउ नया नया जगह भी देखू। त मिलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।